पी मलिक म्यूजिक की नई प्रस्तुति। पी मलिक। ससपत्नी न्यू कहण लागी कि महाराज, न्यू कहा करें, रूसे नै मनाओ नी, पाटे नै सिमे नी, उसका तो समाधान नहीं कोई, कोशिश करके देख लेनी चाहिए। ये बताते हैं, मालदेव के पास निमंत्रण भेज दिया जाता, प्रणवासी का न्योता दे दिया जाता है। और वो मालदेव पत्तर को पढ़ के कि भाई पत्तर आया है और जयमल नै बुलाया है, पहुंच गया। हाँ भाई जयमल, क्यूकर बुलाया चाचा, क्यूकर के घर कुणबे की बात सै? बोला भाई ठीक सै। बैठ गए। न्यू बोला चाचा किमे लेवेगा? न्यू बोला भाई राजपूतां के तो होया करे यो तो काम। इब तो उन्होंने घूंट मार ली, कई कई आड़े भीतर जा लिए। और वो मालदेव जब भी आड़ा आवे उस तै उल्टा हटे ही नहीं, बार बार। न्यू बोले जयमल कहाँ बना मेरे यार, बोले और न्यू बोला चाचा बतेरी पी ली तो चाल बोला रोटी खावांगे। भाई मौसम नहीं बने। कई आड़े जा लिए भीतर। और वो जयमल कहण लग गया, चाचा इब तो चाल। न्यू बोला जब पांच खूब फिर लिए ना, जब लिकड़्या, न्यू बोला ले इब चाल भाई। बाहर लिकड़े। ये बताते हैं प्रेमी सज्जनों कि वह जो शिशबदनी थी उसने बहुत खूबसूरत साड़ी वह धो के और चौक में सुखा रखी। और वो मालदेव की उस साड़ी पे नजर जम गई। न्यू बोला रे जयमल कहाँ? भाई रोटी पाछे। के बात, ये पुआड़ा के भाई? इब न्यू कहा करे घूंट मारेगी जड़े नजर ठहर जा, उड़े ठहरी रहा करे। न्यू बोला के चाचा? न्यू बोला भाई कुकरम। क्या कहता भला? ए रे या साड़ी किसकी? वे जयमल कड़े तै मंगाई रे, साड़ी किसकी? जयमल कड़े तै मंगाई रे, साड़ी किसकी? जयमल कड़े तै मंगाई रे, शाबाश। अरे इस साड़ी के बांधणे आली, बांधणे आली ब्रह्मा की ब्रह्माणी चाहिए रे। इस साड़ी के बांधणे आली रे इंद्र की इंद्राणी चाहिए। इस साड़ी के बांधणे आली रे कृष्ण की रुक्माणी चाहिए। इस साड़ी के बांधणे आली कृष्ण की रुक्माणी चाहिए। अरे इस साड़ी के बांधणे आली कामदेव की गोरी हो। इस साड़ी के बांधणे आली हिमाचल की गोरी हो। इस साड़ी के बांधणे आली रे रावण की मंदोरी हो। इस साड़ी के बांधणे आली रावण की मंदोरी हो। अरे इस साड़ी के, इस साड़ी के बांधणे आली। बीच में सरपंच एसोसिएशन के प्रधान, पूर्व प्रधान आदरणीय कप्तान सिंह बूरा जी, पूर्व सरपंच गांव हाट से दादा भगत के इस पवित्र स्थान पे इन्होंने भी अपने कदम रखे, हम स्वागत करते हैं, धन्यवाद करते हैं। क्या बता दूसरी कली। अरे सारी के में कोयल बन री, सारी के रे कोयल बन री, बोल रही बार बार पपैया, चकोर मोर चहकणी ने बैठे त्यार। रीछ बघेरे सारी पर के मिरगां की बणाई लार। अरे बीच में भारत का नक्शा सूबे वाइज बण्या होया रे, तावड़ी में चक्रव्यूह रे कारीगर का बण्या होया। दरवाजे पे अभिमन्यु शस्त्र ले तण्या होया। ए दरवाजे पे अभिमन्यु शस्त्र ले तैयार करा। और एक ओड़ ने, एक ओड़ ने द्रोणाचार्य चर्चा करे लड़ाई रे। सारी इसके एसोसिएशन सरपंच के पूर्व प्रधान व पूर्व सरपंच आदरणीय कप्तान बूरा जी 100 रुपये से पार्टी का सम्मान करते हैं। सरपंच साहब को बार बार धन्यवाद दिया जाता है। धन्यवाद। गांव बुटानी से ही भाई प्रवीण सिसोदिया जी, रामनगर और बुटानी ब्लॉक समिति के उम्मीदवार, बहुत सारा इनाम पहले दिया, 100 रुपये से और सम्मान करते, बार बार धन्यवाद दिया जाता। धन्यवाद। अरे कारीगर की कारीगरी, रेशमी बनाए फूल, गेंदा और चमेली चंपा रे खुशबोई में रहे डूल। बावरे अंदर सैल करते डालियां पे रहे डूल। बावरे अंदर सैल करते डालियां पे रहे डूल। अरे साड़ी के में तोता मैना आपस के में करते बात, अंगूरां के गुच्छे लटके चोंच मारे एक साथ, झमाझम हो रही जणू तारे टूटे आधी रात। अरे इस सारी ने मेरी, इस सारी ने मेरी जान काढ ली, धोखा करे रे, धोखा रे यार। किसकी जब छूटेगा मेरा चक्कर में शरीर। मेरा मर के पैंडा छूटेगा, चक्कर में शरीर आ गया। बावल बहरा छप्पड़ कर व्यवसायी की कमारी पर कन्हेर के मैं लूट लिया इसकी बीमारी कर। मांगेराम भेद बता ना कौन से अटारी पर के। मांगेराम भेद बता ना कौन से अटारी पर के। अरे एकाधी पे। एकाधी पे। नजर पड़ी। गश्ती फेरे से घुमाई रे यार। ले भाई, प्रवीण सिसोदिया फेर आ लिया।